आज के कहानी के नाम शिवरात्रि पर्व। बहुत दिन पहले के बाद चंद्रकेतु नाम के एगो पराक्रमी राजा रहले, जे न्याय प्रिय आ धर्म परायण रहले। एगो दिन ऊ अपना घोड़ा पर सवार होके शिकार करे खातिर घना जंगल में गईल रहले। बाकिर भाग्य के खेल देखी, शिकार के पीछा करत करत ऊ अपना सैनिकन से बिछुड़ गईलन आ जंगल में अकेले रह गईलन। रात ढलत जात रहे, जंगली जानवरन के डरावण आवाज गूंजे लागल रहे आ ठंडा हवा देह में सिहरन पैदा करत रहे। चंद्रकेतु घोड़ा से उतर के एगो ऊंच बेलगाछ के नीचे बैठ गईलन। चारों ओर अन्हारा सन्नाटा पसरल रहे। थोड़ी के देर बाद राजा देखलन कि ओ बेलगाछ के नीचे एगो शिवलिंग बा। ई देख के ऊ कुछ अचरज में पड़ गईलन। बाकिर ओही साथे उनकर मन केहुरी शांति भी पौलस। ऊ झुक के ओ शिवलिंग के प्रणाम कैल। रात भर जाग के राजा नजदीक के नदी से जल लाके शिवलिंग पर चढ़ावे लगल। बेलपत्र तोड़ के चढ़ावलन। आ दिन इतना ठंडा रहे कि उनकरी आंख से आंसू टपके लागल। अनजाने में उनकर आंसू शिवलिंग पर गिरत रहे। आ ऊ पूरा भक्ति भाव से ए औ एम नमः शिवाय के जाप करे लगलन। राजा के श्रद्धा आ भक्ति देख के अचानक माहौल बदल गई। आकाश में बिजली चमके लागल आ एगो तेज प्रकाश चारों ओर फैल गई। राजा आंख मूंद लहले। आ जब खोलन तो उनकरा सामने खुद भगवान शिव खड़ा रहले। उनकर जटा से गंगा बहे लागल, त्रिशूल हाथ में रहे। आ उनकर स्वर गंभीर रहे। शिव प्रसन्न हो कहलन, राजन, तू अनजाने में ही सही, बाकिर अनहरिया रात में उपवास कैला, जागरण कैला, आ सच्चा मन से हमारा पूजा कैला। हा, हम तोहरी भक्ति से प्रसन्न बाणी। अब से आज के दिन के रात शिवरात्रि के नाम से जानल जाई। जे केहू श्रद्धा से हमार पूजन करी, ओकरा मोक्ष मिली। राजा शिव के हाथ जोड़ के नमन कैलन आ आभार जतवले। शिव मुसुकिले आ अंतर्धान हो गईलन। ओही घड़ी राजा के जंगल से निकले के राह भी मिल गई। राजा चंद्रकेतु अपनी महल लौटले आ तुरंते अपना पूरा राज्य में शिवरात्रि मनावे के परंपरा शुरू कर दहले। ऊ अपना दरबारी आ प्रजा के बतवलन कि ई रात शिव जी के कृपा पावे के सबसे बढ़िया अवसर। धीरे धीरे ई परंपरा पूरा भारत में फैल गई। लोग शिवरात्रि के दिन उपवास राखे लागल, बेलपत्र, जल, दूध आ धतूरा शिवलिंग पर चढ़ावे लागल। शिव मंदिरन में रात भर जागरण होके लागल। आ भक्त लोग शिव जी के भजन में लीन रहे लागल। ई दिन आत्मशुद्धि आ आत्म साक्षात्कार के पर्व मानल जाए लागल। आजो महाशिवरात्रि के शिव जी के सबसे बड़ा पर्व मानल जाला। लाखों भक्त ई दिन उपवास रखेलन आ शिवलिंग के अभिषेक करेलन। कहल जाला कि ई दिन ध्यान, भक्ति आ आत्मशुद्धि खातिर सबसे उत्तम होला। कुछ लोग ई दिन शिव आ माता पार्वती के विवाह के रूप में मनावेला, त कुछ लोग एकरा शिव तत्व में लीन होके के दिन मानेला। वैज्ञानिक दृष्टि से भी ई दिन ध्यान करे से ऊर्जा स्तर बढ़ेला आ मन शांत रहेला। शिवरात्रि के असली सिख शिवरात्रि काली एगो त्योहार ना हा, बल्कि ई हमनी के सिखावेला कि सच्चा भक्ति या श्रद्धा से हर कठिनाई से निकला जा सकेला। ई आत्मज्ञान, शांति आ शिव जी के महिमा के पर्व। हर हर महादेव। अगर रुआ के ई कहानी पसंद आयल त ए प्रसार भोजपुरी चैनल के लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी।